कलम के कलम से सियाही नहीं गिरो है। आगे की गे सखी बड़ा खुश गे तो सैया हीरो मिला इसलिए तो बड़ा खुश गे। हमें के है सखी खाली सैया हमर हीरो है। हाँ गे सखी ऐसा बात कहे कहीं गे कि नाम के सैया तोर हीरो है की दिक्कत सैया में तोर गे। कलम के कलम से सियाही नहीं गिरो है। आगे हाँ गे सखी गे की होंगे बड़ा दिक्कत तो सैया में गे। अच्छा ई बताओ सखी ऊ कम्मा तो सैया करो हो कि नहीं गे। ऊ कमवा करे न चुमा लेवे हाली हाली। हाँ गे सखी चुम्मा खाली लेबो हो हाली हाली तो सजिया पर दो जवानी कैसन लगो हो गे। तड़पेला से जिया पर जवानी। हाँ गे सखी तड़पो हो जवानी तोरा से ऊ नहीं भीड़ो हो की गे। हमरा से ना भीड़ो है। गे सखी तोरा से नहीं भीड़ो है तारा मन की करो हो करे के गे। करो मन करो है हम कली सुसाइड। नहीं गे सखी सुसाइड नहीं करी हो गे सैया के तो अपन इलाज करा दे जरूर ठीक हो जेतो। यही नहीं अभी और सुनिए।